साज सरसा के तेल के इनार के जाल पौपी नगरी में माय बनल के जब भोगई के बेर पौपी नगरी में माय के भेले जब बुढ़ारी अवस्था my के पौपी में एलै वही समय में my लाठी के ठगनी से पौपी नगरी में चले रहे। चलई रही। नहीं my के नैन से सुझाए रहे, नहीं तो my के पौपी नगरी में सरबंग सुने रहे। वही समय में धर्मराज बाबा के भक्ति में तनीटा त्रुटि भेले। ई गोसाई भगवान पौपी नगरी में कंचन शरीर तोड़ के कोरिया कुष्ठ बना दे। वही कत पर गोसाई 12 बरिस के कौल जाके बिना यम बिना जल बिना झुरी छहर के बिना सुख मिलाप के 12 बरस मन के नली लिख दिल लिखल कई। पुनीत नगरी से गना करा के अबला के घर कहबर में दिलिए। सारी के मुख मलिन नहीं भेले। सांझे पुनीत नगरी से अबला के गोना करा के पोपी नगरी लाभ लिए। वहाँ दिन निशी भाग रात में धर्मराज भगवान बन के लिए के रहिया धरा दिल के आओ भगवान के कौल पुर के 12 वर्ष बन के लिए काट के पोपी नगरी के सीमान पर लिए। केनली के अरजाल चौदह पद के पोपी के सीमान पर धर्मराज भगवान के साक्षी राख केनली के अर्जल के पोपी के सीमान पर राख दिलिए। धर्मराज भगवान से विनती का जोगी बैरागी के रूप धारण क्या लिए। अहि जोगी के रूप ला के पोपी नगरी के जब हित बन समाज से भेंट मुलाकात करबे पोपी नगरी my के नजदीक जेबे। अहि जोगी के रूप में my से 5 मुट्ठी भिक्षा दान में मांगबे जे पोपी नगरी में my पहचान करैया कि नहीं करैया, कि my अपना हाथ से भीख दैया कि नहीं दैया। जय अबला के घर कहबर में छोड़ के भाग एलिए वही अबला के पोपी में जाके देखबे जे my के आंचर लागियो कि पर घर पर पुरुष के बियाह के अबला पर घर पर के पुतोह बन गेलै। आय पोपी नगरी जाके हित मन समाज से भेंट मुलाकात के my से मिल के अबला के देख के तब 14 पतला के पोपी नगरी जन्मभूमि के चल जेबै। ठाकुर जी हो ये तो हरे सो मेरा के हो गोरो जे अहो तोहरे सु बरकन गुरु जी। आओ जोगिया हो हेलो। जोगिया हो बांधला। अहो जोगिया जोगिया ये बनलो किया हो गोरो जी। किया हो गोसैया। रगिया ये बनलो। बनलो ये जोगिया बरा हो किया बाबू सा। बन गेलिए हो जोगिया ये बरा जिने हो हे जोगिया के रूपा हो लाई के रूप हो लेके हे गोपी सना गरिया हो चलला। आओ गोपी सना गरिया हो चललै। किया हे माता साहब किया हे बहिना साहब चली भेली हे गोपी पूरा नगर रना हे माँ। चली भेलैये गोपी पूरा नगर रनये राम। हे ये गधा पान। धपल हो जोगिया। हे धपन हो दो सारा हो जुमलई। ये गधा जइया ने जोगिया सपन दो तारा हो चललै। किया ये बाबूता तुमी गेलिए हो गोपी पूरा नगर रना हो राम। किया ये बाबूता तुमी गेलिए गोपी सना सने ये राम। हे घनिये ये फिर बरागिया। ओ घूमिए जे फिरिए हो जोगिया। आहो ही बनसा नाजक देखियै। ओइटा बनसा माजक देखिए। किया हे मैया सा किया हे बाबू सा देखी लेबै हो हिता बन समा जने हो राम। के बहो ईता बनसा जने ये राम। समाजक हो राम। देखिले बहो ईता बनसा जने ये राम। देखिले बजैता बन समा। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जय हो ठाकुर जी। हे जोगी जी, हाँ बाबू। तोरा देख रहल छे सुबह से आय पॉपीपुर नंदग्राम में तू घूम रहल छो। ए हो बाबू। हाँ। हम एक गौरख नगरी के जोगी बैरागी छियै। गोरखपुर के जो हमर काम छियै नगर नगर बस्ती बस्ती भ्रमण करनाइ, दुआरि दुआरि जाके 5 मुट्ठी भिक्षा दान लेनाइ, एक गुदरी पुराण मांगनाइ। ए जोगी जी बाबू। अगर तोरा भिक्षा लेने छे गुदरी पुराण लेने छे तो ककरो दरवाजा पर जाके लेने छे। ऐ समाज में घूमना फिरना नहीं छे। ए हो बाबू। हाँ। कहला चलिए पुरस्कार की ओर आवाज बराबर। आप हैं प्रभु के दरबार में सत्यम कुमार सिद्धि प्रिया बरसा रानी की तरफ से शानदार बड़ी उदार दिल के साथ शानदार 50 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय। रम नम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। राम राम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। रम नम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। राम राम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। ब्रह्मा नहावे विष्णु नहावे, ब्रह्मा नहावे ब्रह्मा नहावे विष्णु नहावे, कृष्ण जी यो बचल चली जाए मन कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए मन कोई कोई नहाए। जोगी जी बाबू हो आई नगौरी में या कारण घुमलिए। हाँ ई गांव जानल पहचानल सन लगे बाबू। ई गांव जानल पहचानल लागे। हाँ सिंह बाबू। ते पोपीपुर नगर में तू ककरा जाने पहचाने छो जोगी जी? बाबू हो हाँ यहाँ पोपी नगरी में हाँ एक बचपन में दोस्ती लगलिए। हमारे दोस्त के नाम लागैया हाँ ज्योति पनियार लागैया। की कहलिए ज्योति पनियार? हाँ बाबू। ए जोगी जी बाबू तोहर दिमाग लागे छो सही जगह पर नहीं छो। किया एना बोले छ? हे हो जोगी जी। हाँ बाबू। ई धर्मराज बाबा ई छलगरिया गोसे जी ज्योति महाराज के ये पोपीपुर नगर में नहीं राखलक। तो ज्योति पनियार कतऽ गेलै या? ई धर्मराज बाबा कंचन कया तोड़ के कोहिया कुश निर्माण कए के ओकरा 12 बरस कल्ली वनवास लिख देलक। ठाकुर जे हो धर्मराज भगवान ज्योति पनियार ई धर्मराज भगवान के चुप में चुप गेलै, कंचन शरीर तोड़ के कोरिया कुष्ठ बना देलकै। हाँ वही गत पर ज्योति पनियार के 12 बरस बन के लिख देलकै। हाँ लेकिन हो बाबू ज्योति पनियार 12 बरस बन के लिखे गेलै हो बाबू, लेकिन ओकरा घर में और कोई यो कि नहीं यो? ओकरा घर नहीं है के यो? ओकर एक बूढ़ी अम्मा ये लाठी के ठेकनी से ओकर अम्मा चले है। ज्योति पनियार के माई यो? हाँ और ओकर एक अबला उ ये निक ज्योति पनियार के अबला नारी है। हाँ हे हो बाबू। वह रंग महल में दोनों सास पुतो रही है। आए पोपीपुर नगर के हित बन समाज सब ओकरा दरवाजा पर जाकर बैठल है। ज्योति पनियार के नाम से कुश के कुसुतर बनल है और समाज के कहना चाहिए ओकरा मुक्ति दान मिलना चाहिए। ए हो बाबू। हाँ अगर ये दुख के बेर में हाँ जोगी जी दोस्त के द्वार जबै, दोस्त के my से भेंट मुलाकात करबै या तो एक बात के दुनिया संसार में बाबू कहूँ जाने एबो। हाँ सुख के बेर में सबके सबके होइया। हाँ लेकिन अगर केकरो दुख पड़ जाइया तो ओकर अपन आदमी भी छे उ भी वीरान बन जाइया। बात सही छे जोगी जी। दुख के बेर में कोई केकरो नहीं चिन्हैया। आइ ज्योति के my के भारी दुख विपद पड़ल या पोपी नगरी में। हाँ, दुख तो सही में पड़ले है। अगर दोस्त के दुआर जाके अगर दोस्त के माय छियै तो हमरो माय छियै। एक बेर भेंट मुलाकात कए लेबै, बोल भरोस दए देबै और my के हाथ से 5 मुट्ठी भीख दान में लए लेबै, गुदरी पुराण लए के दोसर नगरी चलि जेबै। सैनी बाबू कोन बटिया कोन रहिया यार के दुआर जेतै। मतलब ज्योति महाराज के दरवाजा पे यहाँ जाके ये चाहे छियै। हाँ बाबू, ई रास्ता देख लियो, ई ई रास्ता। हाँ, एने केने जेबै बाबू? एने जने छै। एने जेनाइ छै। आ फिर ई यहाँ के दहिना घुर जने छै। ए हो बाबू, हाँ, रास्ता बता दल। अगर ज्योति परियार के द्वार के पहचान बता देती हो, केकरो फिर पूछे के जरूरी नहीं पड़ती है। तो पहचान बता दे छियै जोगी जी। बता दे बाबू। हे हो जोगी जी। हाँ बाबू। ज्योति महाराज के दरवाजा पर आओ एक अशोका वृक्ष के गाछ है। अशोका वृक्ष लगे। अशोका वृक्ष लागे है। आओ और पश्चिम से पूरब मुंह धर्म के गहबर लागे है। जय। वह छे ज्योति महाराज के दरवाजा। ठीक छे बाबू, अपने जाइयो, हम दोस्त के द्वार के जाय छियै। ठीक छे, यहाँ चल जाओ। ठीक छे बाबू। ए धैलक ना गरिया हो जोगिया, ए यार के हो दू वरिया हो चला लई। किया है माता सा, किया है बहिना सा, चला जोगिया है यार के दुआर रना हो। किया ये बबूता चली बेलैयो यार के दुआर रनये ना। हे गई नहीं माँ जई न बैरागिया ओ गई ने बा जई ने हो जोगिया। आहो यार के हो दो वरिया के चला लई। ओ यार के दो वरिया के चलले। किया हो सितारा, किया हो गोसैया, चला जोगिया हो तो सके दुआर रना हो। किया हो गोसैया चली बेले यार के दुआर रनये ना। हे ये कथा धपल ही जोगिया। हे धपना हो दो सारा हो जुमल। आओ दापने दो सारा हो जुमाले। किया हो सीताराम, किया हो गोसैया, झूमी गेलियै हो यारा के दुआर रना हो राम। झूमी गेलियो यार के दुआर रनये ना। यारा हो यारा के दुआर रना हो राम। यार के दुआर रनये ना। आलाप निरंजन जय हो, गुरु गोरखनाथ की जय हो। ठाकुर जी हो, आए दोस्त के द्वार जुमलू, लेकिन दोस्त के द्वार पर केकरो नहीं देखे। आवाज लगावे छियै, घर में होइतै, घर से बाहर निकलतै, भीख दान मांगि लेबै। ये घर छियै घर हे माता राम। ये घर चाहिए हार ये हो गया। किया है मैला किनिया, जोगी के फकीर के हो राम। घरिए पाओ तारा चाहे माता राम। ए जोगिया बैरगिया बैसला छाव। यवा माता है तारा जोगिया कदा नमाए मां। किया हे माता जी करी देवयो जोगिया के दान नये हे भिक्षाता रानाई मां। हे भिखाचा का जन्म हे लिया आए जोग तोरे तू वरिया पाई मां। हे जोगी तोरो दो वरिया पयैया किया हे मैया आतकारी ये नदी है माता जोगिया तुझी का तना हे मां। किया हे मैया चलिए लगे तोरो दुआर बनैना अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। आय लागे जे कोई हमार दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये। एक सवेर से श्री राम के नारा दरवाजा पर लगावइए।